अरे दादा रे, नहीं, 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 अरे नहीं भाई। तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक नवा वीडियो लेके, जेन मैं खेलत अपन स्क्वाड के साथ म BR rank में, जेन म हमर लग चुके हे बरमुडा में। हमन उतरत हवन पिक के साइड म, अउ पिक म हम उतरत हन गाइस यहाँ आर्सेनल हाउस म, जेन म हमर साथ एक झन बंदा आए हवय। अब हमन सिर्फ एक कपड़ा पहिनन भाई, हमर स्क्वाड म पूरा सब झन एक एक कपड़ा पहिनन, बंडल बंडल पहिने हवन। अउ मकड़ीच मकड़ी रखिन भाई पूरा। एक बंदा हवय, बंदा भाई M10 रखे 3 चिप का शायद। भाई मकड़ी में बंदा फंस गए, बंदा हमर टीममेट बंदा ल मार दिस हवय। त भाई बंदा तो फिनिश हो चुके हे, बंदा ल AWM मार के फिनिश करे हंव मैं ह। अपन टीममेट मैं रिवाइव कर देता हूँ। ओकर बाद में थोड़ा लूटथन भाई मेन ला। नहीं लूट, ज़्यादा तो लूट नहीं है भाई यहाँ। बहुत देखा, थोड़ा बहुत लूट करके देख लेथन भाई, थोड़ा बहुत। यहाँ तो ज़्यादा लूट नहीं है भाई, तो चलथन यार, या का बोलते हैं, सीमेंटेड हाउस के बगल वाले घर में देखथन कुछ आऊ हुई तो। भाई ऊपर बंदा है, अरे भाई ऊपर में बंदा है, नेट फेंक के रखा था बंदा ऊपर। ओम भाई, आज मैं अलवारो रखे हूँ CS के करेक्टर कॉम्बिनेशन। तो मेडिकल उठाया था भाई मेरा। अब बंदा अच्छा मारता मैं, मोर पिंग थोड़ा जो भाई बंदा पूरा फिनिश हो चुके हैं भाई। भाई बंदा मकड़ी फंसा फंसा के मारे हैं। बंदा एमे टस से मस नहीं हो पाइस हे, तेला मैं पूरा किल बनाए हंव अपन। अउ पिक तरफ कोई बंदा है भाई, चलथन पिक के साइड में, ओती बंदा के फाइट हो भी होत होही त। भाई एती बर जा चुके हंव मैं, बंदा भारी ज़्यादा बंदा है भाई, एती पाछू तरफ इतना बंदा देख तो भाई, मैं अपन दिखत हे भारी बंदा है पूरा। भाई ऊपर फाइट हो, चल चलथन भाई, मुँह सामने तरफ बंदा मन बर। अरे दादा रे, नहीं, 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 अरे भाई, अरे, अरे भाई यार, कहाँ से मार देता है? अरे भाई, कहाँ मार देते यार? अबे यार भाई, अब पूरा भाई हम दो बंदा नॉक हो चुके हैं भाई। अब भाई हेमंत फिर नॉक हो चुके हैं यार। ये क्या हो रहा है? भाई अजय पर बचे, अब अजय पता नहीं। समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा। जगह थी यार। अबे अजय, अच्छा ये मेरे भाई, ये मेरे हेमंत मेरे। तो भाई बंदा हेमंत रिवाइव कर सजा है। अरे भाई बगल तरफ दिन में भी कोई बंदा रिवाइव करत हवय, सामने में बंदा हवय, कथी है भाई, गुलाल के आस पास में हवय, वो बंदा गुलाल में खड़े हवय। तो अजय तो भाई मैं पहली मेरी बात बंदा पर रख कर ट्राई करत हवय भाई, बंदा पर ग्लू लगाइस अजय। अब देखत हे भाई, भाई हेमंत हे भाई, बंदा कहाँ गए? अरे बंदा कहाँ गए भाई? अजय में बंदा है, वो बंदा भाग गए है, बंदा मोको दिखी भाई, ये बंदा वही बंदा है भाई, बंदा का भाई डैमेज है, MP5 मारिस अजय। अब भाई बंदा मेरे M10 है यार, 1 चिप के। भाई हेमंत जावत हवय बंदा ल मारे ला। भाई बंदा डैमेज है थोड़ा बहुत। भाई बंदा गुलाल थोड़ा सा हेमंत था। बंदा भाई एक गोली करिस हे, बंदा पूरा टीम वाइप आउट हो चुके हवय। अब भाई पूरा फिनिश हो चुके हैं बंदा मन। तेखरे साथ अजय हेमंत के भी में 4 किल हो चुके हैं भाई। अब देखथन कौन कौन ले रिवाइव करथे हेमंत। भाई हेमंत ले रिवाइव कर दे हे हेमंत। अब भाई में कोई बंदा ऊपर में फ्री रिवाइव करत हे भाई। जेन ऊपर में बंदा फ्री रिवाइव करत हवय भाई। हेमंत के 500 भाई, सामने में बंदा रिहिस हेमंत के, वो बंदा भी नॉक कर दे हवय। भाई पूरा फिनिश भी हो गए, 600 हो गए। कोन ला करत देखत हन अब भाई, अब कोन ला अजय कर दी भाई रिवाइव। अब ऊपर वाले बंदा भाई हेमंत ला फिर नॉक कर दे हे भाई, बंदा MX-7 हवय। अब अजय ऊपर में जाही कि नहीं जाही का पता, पता नहीं भाई, बंदा वही तो नहीं जावे शायद। अउ हेमंत के 5 किल हो चुके हैं भाई। अब भाई ये में तो अजय है, उतरत हे भाई नीचे में, ऊपर में नहीं जाथे। तो भाई हेमंत में का करत बैठे हो चुपचाप भाई। हेमंत बैठे हे यार, ये मेरा का सर्वाइव करत का पता नहीं का करत हो, थोड़ा नेट प्रॉब्लम है, का होत का पता नहीं। अब भाई अजय हेमंत तो मेरा भाई बंदा हेमंत दिल में आ चुके हैं भाई। अब अजय उतनी बरे भाई अपन लूटत हवय, कॉइन कलेक्ट करत हे अजय। अब दिल में बैठे बेचारा हवी भाई। ऊपर में कोई बंदा हवय का, शायद उतरत होही, फ्री वाले हो गए तो फ्री वाले हो गए ना, तो बंदा उतरत होही भाई। देखो बंदा सामने में बंदा है भाई, वो उतरत हे, बंदा मैं ट्राई करत हे भाई, डैमेज नहीं पड़त बंदा ला भाई। कोई गाड़ी वाला बंदा, बंदा इसने टच किया उसको मदर भाई, भाई बंदा उड़वा दिस गाड़ी में हेमंत ला। दो बंदा है। अरे भाई फिर यार, आग 3 चिप मार दी बंदा ह। अब सिर्फ अजय अउ बचे भाई, अजय और बचे अब सिर्फ। अब बंदा अजय भगत भाई, अजय भगत भाई, अब देखथन भाई कोन ला रिवाइव करथे, करें 400 भाई, तो कॉइन भी नहीं ज़्यादा कन। अब एक झन ला होही भाई, कोन ला होही पता नहीं। मैं तो बहुत टाइम हो गया भाई नहीं होया हूँ। तो भाई अब कथी जात हे, भीमा शक्ति के पोचिनोक के साइड में जात भाई अजय है। अब देखते हैं कौन हरे लगभग। तो भाई एती बर तो आज आवत हे यार, अजय मेर भी 800 हो चुके हवय। 400 म शायद नहीं होही, अइसे लगत मोला। भाई दोनों बंदा हो गए, मैं ओके मत हो यार। 400, 400 हम करीस भाई हो गए हैं। चल भाई, फाइनली मैं बहुत टाइम में रिवाइव हो चुके हंव भाई। पोचिनोक में उतरहूँ मैं अभी, वही ब्लैक हाउस में, जेन में अभी वेंडिंग मशीन रहिथे, तेने में उतरहूँ मैं। और मैं थोड़ा बहुत लूट करके भाई बंदा ल मारे जाबो। तो देखथन कुछ ओमा लूट होही त घर में। तो देखथन भाई, तो कोई बंदा नहीं दिखत हे यार अभी भी। और सिर्फ ये 3 नंबर भाई वार्ड डर चल दिया जाए। ये का बोलथे, हेमंत हे भाई। तो यहाँ तो भाई मोर यूएमपी मिल चुके हे आते साथ। और मेरे भाई को लॉन्ग रेंज का गन मिल जाही ना, तो बढ़िया बात हे। तो ऊपर में जाके देखथन कुछ लॉन्ग रेंज के गन मिल जाही त। तो देखथन संगवारी हो, ये मेर भाई प्रो गन पड़े हवय यार। भाई सामने में एसएटी पड़े रहिसे, तो एसएटी भाई थोड़ा रुक रुक चलथे यार। अरे भाई नहीं रखवा रहे एसएटी ला, तो थोड़ा रुक रुक चलथे यार। लेकिन भाई पहले अपन टोकरी में टोकन दे देथंव मैं, लेकिन एसएटी भाई लॉन्ग रेंज में काम देथे भाई, दू गोली में बंदा मर जाथे। चल तो भाई सामने एसएटी फिर पड़े हे, पर एसएटी उठा लेथंव एसएटी ला। का लॉन्ग रेंज में भी काम देथे भाई। अब भाई कोई ड्रॉप चार्ज कर भाई बंदा मन सामने तरफ जाय ल पड़ही अब मोला, काबर एती कोई बहुत झन बंदा हवय अइसे लगत मोला, काबर के भाई कोई बंदा स्कैनर या करिस अपन तरफ से, अउ बंदा मन ना ड्रॉप चार्ज कर रहे हवय। तो चलथंव भाई मैं सीधा बंदा मन डहर, अब सीधा मरहूँ या मारहूँ भाई। तो मोर पर रख ले हवं मैं मेरन एसएटी के बदला। अब चलथंव भाई सीधा बंदा मन मारे ला। अब कौन मोर टीममेट मती बर तो नहीं है भाई, मैं अकेला जाहूँ, मैं मार के आहूँ, मार के आहूँ भाई। चल जाथंव भाई, देखथंव कुछ स्कैनर बंदा मिल जाए भाई। इतना बंदा है मेरे पाछू भी बंदा है, आगू भी बंदा, जो भी बंदा है। मकड़ी छोड़ देथंव मैं ह। मकड़ी वही कोनो बंदा फंस के मरही साले ह। देखथंव कौन एती जाथे भाई, तो संगवारी हो। अबे बंदा कती है बे? अबे भाई, अबे बंदा ना। अबे भाई बंदा एक कुछ, भाई पाछू बंदा ना। ये भगवान, अरे क्या भाई, जुल्म है। दोनों तरफ बंदा यार, एक टीममेट के भाई बंदा हो, लेकिन मकड़ी में फंस गयो बंदा यार, पाछू ल मार दे भाई। अरे यार, भाई हेमंत तो ओती बर पानी में दौड़त भाई, हेमंत है मेरा मोर कवर ट्राई करती, लेकिन कोई देस नहीं भाई कवर। अब अजय तो भाई बंदा से फाइट करत हवय। अरे भाई यार, बंदा कहाँ भाई, बंदा भगत हे भाई, बंदा कवर में चल दे हे, भगत शायद भाई बंदा ह। हाँ बंदा भगत भाई, कथी ल भगत पता नहीं। अब हेमंत का करत भाई, हेमंत भाई भी तब तोड़त पानी में उफलाए हे। अउ हेमंत तो ओती हर भाई अजय जावत हवय, अउ अजय में बंदा नॉक कर दे भाई। भाई एक बंदा आ गए, पाँच दोनों तरफ बंदा है, अजय दोनों तरफ बंदा है संगवारी हो, बंदा ला अजय हेमंत ह मारत हे, अउ दूसरा बंदा ला अजय ह बंदा डैमेज दे हे काफी ज्यादा, 112 के हेड पड़े बंदा ला। तो बंदा है भाई, बंदा सोनिया बन चुके हैं, पूरा टीम वाइप आउट हो चुके हवय। रखी जान गई सही अजय के मेरे 5 किल हो चुके हैं, 24 इस तरह बंदा ही बचे हवय। त संगवारी हो, अभी तो मैं रिवाइव नहीं होय हूँ। अब देखथंव मैं फेर कतका में रिवाइव होता हूँ, काबर गाइस बहुत टाइम जगह होता तक हम बंदा मार देथे मोर भाई। कहाँ कहाँ साले मन लुका रहिथे, पूरा फिनिश कर देथे मोर, मार देथे। अब आज एक हेमंत में तो भाई 100 रुपये का टोकन है, और अजय 500 है, तो 100 रुपये में आए तो हो जाई भाई। तो 100 रुपये टोकन दे दिस आज हेमंत अजय ला। तो देखथन भाई, मैं कतका में रिवाइव होता हूँ मैं। भाई साहब, फाइनली रिवाइव हो चुके हैं संगवारी हो। अब जाथंव फिर वही में, जाथंव अपन लूटे ला। त देखथंव कुछ लूट मिल जाही त। भाई, अब बराबर उठा लेथंव यार। बे! दिमाग खराब हो जाएगा मैं भाई, कहाँ मार दिस? अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। अबे भाई, कहाँ पे मार दिस यार लुका के यार? जस्ट उतरे त बंदा मार दिस। भाई, ऐसे मुश्किल टाइम में भारी टाइम टेंशन लगथे भाई। यार, बड़े मुश्किल में भाई रिवाइव होबे, फिर मार देथे यार लुंग ले। भाई यार, शर्ट ले मार देथे। अब फेर कतका नहीं हूँ, कतका नहीं भाई, देख। ओकरो में टोकन नहीं है भाई। अब हेमंत बेचारा में घलक 500 भरे यार। अब ओकरो में टोकन नहीं है भाई, अब कैसे हूँ मैं, ऐसे लगत हे। ए मैच में भाई मैं किल नहीं कर पाऊँ, ऐसे लगत हे। काबर के संगवारी हो जाए मन तो भाई, मैं जगह होता तक हम मरता मार भाई, जगह या हूँ तक हम मार देथे साले मन, बंदा मन। भाई अब कोखरो में टोकन नहीं यार। अब हेमंत में 700 हो गए, पहले 500 रहिस तेन, अब 700 हो गए हेमंत मेरन। अब अजय में तो भाई 200 हो चुके हवय, एक बंदा डैमेज हवय। अरे अजय वो बंदा नॉक कर दे हवय, पहले वो बंदा पूरा फिनिश करा थे, 100 रुपये मिल गए। अब देखथन भाई कतका में रिवाइव करथे मोला। भाई मैं रिवाइव हो चुके हैं मेरन। अब मैं जात हूँ मार्च इलेक्ट्रिक के साइड में अजय मन डहर, काबर के अजय मन अभी एक बंदा ल मारिस हे, तेन बंदा ल लूटे ल जाहूँ मैं। जात हँव भाई, वो बंदा मन लूटे ला, थोड़ा बहुत लॉन्ग रेंज के गन मिल जाही मोला, काबर के अभी मोर शॉर्ट रेंज के गन हवे ना, तो देखो कुछ लॉन्ग रेंज के गन मिल जाही, मेडी उडी मिल जाही ता। तो देखो संगवारी हो मैं, तो भाई इतनी बात मोर मिल चुके हवे M249, और मैं जात हँव एयरशिप के साइड में, काबर के मेर कोई बंदा हवे एक झन, भाई एक बंदा तो मोको दिखिस हवे। भाई ऊपर तरफ भी बहुत झन बंदा हे यार, जेन पैंथर 3 रिवाइव करत हवे। एक बंदा भाई अंदर में हवे, बंदा मोर टीममेट में नॉक कर दे हवे अजय हा। एमे मोर एक ही किल हे भाई, अभी तक हो गए शुरू ले अंतिम तक, अभी तक एक ही किल हे मोर। अभी सिर्फ नौ बंदा अउ बचे भाई। अरे भाई अभी एक भी किल नहीं हे मोर, अभी सिर्फ एक ही किल बस हवे। अब देख फिर रिवाइव हो गए बंदा मन, 10 की बंदा अउ बच गए। अभी बंदा को फ्री में रिवाइव कर भाई, बंदा मन हा फ्री में रिवाइव करत हवे अभी। अब मेरा MP5 उठा लिया भाई, ग्रोजा मिल गया मोला, अच्छा शॉर्ट रेंज के गन और लॉन्ग रेंज के तबाही तो गन मिल गया भाई। ऊपर में कोई बंदा डैमेज देथे, ट्राई करत हे, फायर करत हे, तो बंदा ले मैं कोई नॉक करत हूँ मैं। बंदा नॉक हो चुके भाई, और बंदा भी ओकर टीममेट के लोग, ये का बोलथे भाई, लोकेशन भी मोला दिखत हवे। तो बंदा अपन टीममेट रिवाइव करे चलते भाई, मैं जाता सीधा बंदा मेरा रश करत हूँ मैं। बंदा ग्लू लगा दे, रिवाइव कर दिस लगत मोला, काबर के भाई बंदा रिवाइव कर दे, अब खुद दूसरा बंदा और नॉक कर दी भाई। भाई हमर टीममेट हो सकत रिवाइव नॉक करे बंदा ला, मोर एक किल हे। भाई बंदा पूरा फिनिश हो चुके हे भाई, ओकर भाई मोर किल नहीं मिलिस भाई, वो बंदा रिवाइव कर दे रही शायद। भाई अब सिर्फ पांच बंदा अउ बचे यार, एक भी किल नहीं हे मोर। अबे भाई सिर्फ दो बंदा अउ बचे यार, हम लोग के सिर्फ दो बंदा अउ बचे, बंदा एक झन बचे भाई, एक बंदा नॉक हे। फ्री किल मिल गया भाई मोला MP5 तीन चिप मा। अब सामने एक बंदा हवे जोन पेड़ के पाछू में हवे, बंदा पर मकड़ी छोड़ दे हवे। देखो बंदा फंसे, तीनों भाई दो बंदा हम मकड़ी छोड़ दे हम। बंदा पूरा फंस चुके हैं, बंदा पूरा किल तमाम हो चुके हैं संगवारी हो, ओकर पूरा काम तमाम हो चुके हैं। एक साथ हमारे ये मैच हो गए बूया। अब देखते हैं हमला कत्ता प्लस मिलथे मैच में। तो बूया अच्छा जी सार एक की कम मिलिस मोला। तो देखते हैं हमला कत्ता प्लस मिलथे मैच में। भाई हीरोइक में मैं रहे हूँ अभी पहली शुरू, अभी लाइट थे को पहुँच चुके हैं भाई, मैं हीरोइक 2 स्टार में रहे हूँ, अब 3 में पहुँच चुके हैं और 39 के प्लस हवे मोर। अब भाई 3 किल के साथ में अच्छा खासा भाई फाइट रहिस हे, लेकिन मोर किल कम मिलिस हे। तो कोई बात नहीं संगवारी हो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा। वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दहा। तो ये रहिस भाई आज के वीडियो, मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय।